बड़की। आगे तोरा जते भेजै छौ काम कए के केना आबै छी? आगे हमे दरियो नहीं लेलको। नहीं लेलकै भिक्षा? नहीं बड़की। कि तोरा तीनों के बदमाशी रहो। नहीं तू बड़की। तीनों भिक्षा दे के अइलही है ना? हाँ। बुझली ना? एगे ए एगे कोना गेलो छोड़ी के? एगे चले ना एने या। एगे एगे तोरा भिक्षा देले भेजलियो रहे ना? आगे क्या ने भिक्षा देलही गे? एगे कतऽ भेजलियो रहे? आय एगे जोगी चल गेलो दर पर। आगे ए एगे ए भिक्षा देलही गे? आगे एगे छोड़ी एगे एने एने तोरे पूछले छौ हम जे तू कतऽ गेलही रहे? एगे तोरा दे एगे क्या ने तू भिक्षा देलही रहे? एतऽ या एगे हे एगे हे तो दुनू के लाइट से खुरा देबै गे। ओने कतऽ जाइ छी? हेगे हेगे ए एतऽ या बाबा हेगे एने या ने गे। एगे बड़की माय गे। हेगे हे गे बड़की माँ, जाइ छियो रेल में डूबि जेबो लाइन छुपि के। हेगे एने हेगे हेगे हे ए एगे हेगे ए बच्चू मिला तो होता हेगे हेगे ए बच्चू मिला तो बे ए हेगे पकड़ के ला दे हेगे पकड़ के ला दे गे हेगे ए बा बोल जेते एगे बोल जेतो गे हेगे बोल जेतो। कोने गेल हेगे? ए हेगे हे ओ छोड़ी पकड़ के ला ने गे। आगे हेगे हे फांस लगे तो फांस। हेगे एने या ने गे। हेगे नहीं मारबो एतैया एतैया ने नहीं मारबो गे। एने या ने गे। हेगे नहीं अभी कहीं आबै ले आ पकड़ लेबो तो बड़ा मारबो दुनू टाके। हेगे हेगे ए ए छुप के मर जेते हो बा। हेगे हे एगे एगे ले छुप तो गे। हेगे हेगे हे नहीं छुपिए गे। एने या ने नहीं मारबो ऐसे एतैया। एगे एगे पकड़ के ला ने गे। एगे बड़की माय सुनी ने कहै छियो एगे। की गे? सुनी ने कहै छियो की रे? आइना आइना आइ काल्हि जे छै ने बेटा कहिया बेटी के जब बाप माय मारे छै तऽ कहलक हम लाइने में छुपि के मरि जेबो। हेगे एने या। एगे कते कहलक हम जहर खा लेबो आ नहि तऽ जाइ छियै टकराय के मरि जेबो। अइलही ने कहीं आबै ले नहीं नहीं भी। हे गे कहीं लाइन में छुपि के मरि जेबो तऽ फँसि जेबी गे। हे रे हे तू क्या बाप बाप करे छी? हे गे फांस लगे तो लगते तो हमरा न लगता है। डर तोरे के। हे गे या एने या। हे गे एने या ने गे। हे अगे बड़की माँ, हे गे मरी गे जइबो। जोन रेल में डूबि के मरि जइया एला कहै छी ककरा। हे गे हे हे गे नहीं मारबो एने या ने गे। कहली तऽ जा। हे हो कोने गेले हो? हे गे कहीं ने पकड़ देतौ गे तो का छोड़ा कदम नहीं छै। हे गे एने या ने गे। हे कोने गेल? हे गे हे झोड़ी कोने के छै? हे गे ओकरा ला ने पकड़ के गे। एने या ने गे। गे सलखी दा गे दाय आब चाय पी लेबो आब। हे गे एने या हे गे एते या ने। ऐसे मारबो करबी? नहीं मारबो एते या। हमर एगो भागे चलि गेल। भाग चल गेलो या ने तोहर इलाज करा देबो या। मारबी नहीं ने? नहीं मारबो एते या। नहीं मारबी? तोरा हाको दै छियौ तू नहीं अभी। नहीं ने मारबी? नहीं मारबो तोरा कहै छियौ एते या। नहीं मारबी तऽ एक बेर दादी कही तऽ। आब सुनलहो? हे गे बड़की माय की कहलको दादी कहै ले? सुनली एकर गप? तऽ पूछी तऽ दादा कतऽ गेलै? आगे एने या ने। हमे सब बुझै छियै ओहि छोटकी छोरी के आ छोरी के या बुढ़िया के सब रहल के आ ई खेला करी बुढ़िया। हे रे कोढ़िया देखबी तू? हाँ गे आगि लगेली तू। हे एने या नहीं भी। ऐसे मारबो करबी? सुनली की कहलकै छोड़ा कहै छौ आबै ले नहीं भी या नहीं मारबो गे या नहीं एते या या नहीं गे। हे गे हमरा दौड़े ले नहीं आबै छ। देखबी देखबी ककरो से पकड़ेबो तोरा। एक बेर दौड़ के देखाबी त। हे गे के पकड़ तो कही त नहीं पकड़त एहो कन्या पकड़त एकरा पकड़ा न उठ के हो। हे गे केकरा कहै छी बुढ़वा के गे? तू नहीं अभी एने आ ना मारबो नहीं मारबो इते आ। एने आ नहीं क्या तू आना करे छी गे? तोरा कहे रहियो ने कि गे बड़की माँ हे गे सुनी ने कहै छियो गे बड़की माँ मेरे की छे रे? तोरा कहे रहियो कर बियाह क्या के भेज दही तना करती आई। हे गे हे गे बड़की माँ हाँ जल्दी से जो जोगी बाबा लंग बहुत लोग बैठल रहो सब कोई हाथ देखबे रहो बड़की हे गे माँ। की कहलको जोगी जी? कल के महल के रानी के हाथ से लिखे छे दैया। हे गे केहन रहे जोगी? जोगी के त कहल नहीं जाय छे। की भेलै? कहल नहीं जाय छे। की भेलै से? आगे बड़की माँ आगे जोगी के सूरतिया हे गे दिल जीत लेलको एने आने जीतिए लेलको गे बड़की। आगे बड़की माँ जोगी के सूरतिया दिल जीत लेलको एगे जीतिए लेलको गे बड़की माँ। आगे बड़की माँ जोगी के सूरतिया मन मोह लेलको। देखै छी की कहै छा? लेबे कलको गे। हे गे तू नहीं अभी हाँ? तू तू जगह जो डरा जो जो जल्दी सिना जोगी जी द्वारे पर है गए। जोगी के सूरत कहल नहीं जाय छो बड़की माँ। चले नहीं है एने आने भिक्षा ला हम दे के आबै छियै। हे बच्चो हे गे बड़की माँ जोगी के सूरत दुतिया के चांद समान लागे रहो। सूरत आर बुझे लागल है। एगे बार आया बदे हमरा भीख एगे बड़की माँ बड़का बुआ जाय छै पेंटा बोले नहीं गे। एने सुन ले हमें जाय छियै भिक्षा देबै। ओम भू एगे हम जाय छियै भिक्षा दै ले बुझ जोगी द्वारे पर है। हाँ बड़की माँ ठीक छै। हे श्रोता समाज आई तीनों टा के भेजलियै भिक्षा दै ले जोगी जी के ई तीनों भिक्षा नहीं देलकै। जोगी जी एक सवेर से हम दरवाजा पर बैसलियै। बुढ़िया के दौड़ले ने अपना दुआरिया के ने। सदा के बहार आलिया के बुढ़िया के चला लई गे ने। आजू दिन ताला आलई ना के बुढ़िया अपनो दुआरी जागे। आज के राती ना गे बुढ़िया के चललई ने। आज दिन चललई ने हे मारा रैनिया दुआर है। आजू के राती ई ना माने गई आजू दिना जुमलई लगे मारनिया अपना दुआरी आ गई आज के रदीना भाई जी जुमलई ने आज दिना जुमलई ने हे मारा रनिया अपना दुआर है जोगी जी माता जी माता जी अपने के द्वार पर हम बहुत देर से बैसल छिए हेलो टा हाँ तोरा हेलो हाँ माता जी जोगी जी हाँ बड़ा कम मन में जोगी बन गेल हो बेटा माता जी ए दुनिया संसार में माता जी हाँ अजन्म देहला कई माई के बाबा अकरमा विधाना लिखिए देला कई जन्म देला कई माई के बाबा अकरमा विधाना लिखिए देला कई अतया पाना करम सगे मैया पाना लौने जो ज्ञान गे अतया पाना करम सगे मैया पाना लौने जो ज्ञान ए! जोगी जी हाँ माता जी दीक्षा भेज दिलियो सवेरे बेटा ले लो किए ने बाबू माता जी हाँ बेटा माता जी हाँ जोगी जी हमरा ये महल के रानी हाथ से भिक्षा लिखिए जोगी जी हाँ माता जी हे हो जोगी जी हाँ ऐ संसार में जते मुनि महात्मा आबैया हमारा दरवाजा पर जोगी जी सबके सलखी नौरी के हाथ से हम भिक्षा दिलाबै छे जोगी जी लेकिन तू कौन महात्मा छो जो हमरा सलखी के हाथ से तू भिक्षा नहीं ले लो माता जी हाँ जोगी जी हम गोरखपुर नगर के असली जोगी छिए तू असली जोगी छो हो हाँ माता जी हे हो जोगी जी हाँ लेकिन एक बात कहिए जोगी हाँ बेटा बड़ा छोट उम्र में जोगी बन गेल हो बाबू एक बेर कहलियो न तोरा के दुनिया संसार पर माता पिता जन्म दैये हे हो के हना जे मैया न जोगिया के हना हो बा दुनिया हो राह। के हना हो बा दुनिया हो जोगी गान के लाहो माला हो बई बैरागी। हे माता जी हाँ बेटा तोरा कहलियो न कि एक बेर धरती पर माता पिता जन्म दैये हाँ जोगी जी माता जी लेकिन कर्म विधना लिखिए जोगी जी हाँ एक बात दीपेश कहिए जी। बेटा। एने आबा बाबू। और ये आप हैं संजय यादव, साहसी के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ 40 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शेर में सेवा देंगे मां सरस्वती। जोगी जी, लेकिन तू लागल छो बाबू हमरे बेटा रहे। माता गे। हाँ दीपेश जोगी जी। जी। माता जी, ए धरती पर, माता जी, ए धरती पर गाय के पुत्र और माय के पुत्र दुनिया में अनेक है। जोगी जी, तू बात तो ठीक कहे छो बेटा। माता जी, हाँ। एके पर के बेटा के अपन बेटा बने न से कहियो बेटा नहीं है। जोगी जी, हाँ। लेकिन तू जे कहो बेटा, लेकिन लागल छो तू हमरे बाबू रहे। है नहीं सुनी? हाँ। आप दोसरों के बेटा के जे कहबी तू ई हमरे बेटा छियै त ना हेतै। हे हो तोर साना के राहई न जोगिया, हमरो जे बेटा हो राहई। गाइयो जे माइयो के पुत्र दुनिया में या देखा गे हइये हैया माता जी के दुनिया के संसार। हे माता जी। हाँ बेटा। तोरा हम एक बेर कहलियो न कि ये दुनिया संसार में गाय के पुत्र और माय हे के हो पुत्र। जोगी जी, हाँ। तू हमर बेटा नहीं छो जोगी जी। तोरा कहलियो न कि दोसर के बेटा के जे कहबी तू हमर बेटा छे तो ना है छै। जोगी जी, हाँ। ठीक छै बेटा, तो अगर हमर बेटा नहीं छो जोगी जी, तू असली जोगी छो। माता जी, हम गोरखपुर नगर के असली जोगी छिए। अगर असली जोगी छो ना जोगी जी, हाँ। तई माता के एक निर्गुण सुनाबो। माता जी। हाँ बेटा। अपने निर्गुण सुनने के लिए चाहे छिए? हाँ बेटा, एक निर्गुण सुनाबा बाबू। माता जी।